हमारे झेला बजारे बीरन एक दिना का भओ, हम इनके ते गए। सो एक दिना रहे, दो दिना रहे, तीन दिना रहे, महीना भर रहे, 2 महीना और 3 महीना तक रुक गए हम। अब का भओ, बीरन के जौन घर से हती सो बीरन से लड़पनी करने, जा बताओ जो तुम्हारा दोस्त कैसो को जो घर जावे को नाव ही नहीं ले रहो। अब बेचारे पे डांट परवे बीरन पे, सो बीरन ना तो हमसे कछु कह पावे, काहे के हम दोस्त आ, अब जा नहीं कह पावे कि तुम अपने घरे जाओ। अब वहाँ भीतर से घर भाई चढ़ चढ़ बैठ बैठ, लई भगाओ नहीं तो भुनसा छेकी बस हम पकड़े। अब बीरन कह ले का कर देवे, बीरन कह ले एक काम करो, कह ले एक काम करो, अपन दो जने लड़ पड़ो, अगर अपन दो जने लड़ो, अगर भाग जे परमेश्वर तो भगाई जे। सो इनके घर से कह ले एक काम करो, सवेरे जब लोटा लेके जाओ, सो अकग्गा को लठ ले आजे तुम काट के। सो बीरन बढ़िया फ्रेश हो गए, हम सो वहां से डंडा ले आए, अकग्गा को। सुने बीरन जो काय को काट रहे, अरे कह ले काम है, दवाई को चानत नहीं। अब जे वो लठ लेके घर में गए, सो इनके घर से कह ले ना सुनो, कह ले लठ मारने तुम्हें कुठिया में रोए हम। सो बीरन ने बढ़िया कुठिया में धै लठ, धै लठ, इनके घर की डरियावे लगे। हम बैठे थे आंगन में, हमने यार जोरों से लड़ पड़े। सो हम भी से गए, सो आंगन में से खिसके मचेरा पे चढ़ गए। मचेरा पे चढ़ गए, जे लड़त लड़त घंटा में कड़े बाहर कह ले, देखो कह ले तुम्हारा दोस्त भगो के नहीं। इनने किवाड़न की खोल में हो देखो, कह ले वो तो भग गओ। कह ले यार उदना से लड़ पड़े या तो जनो तो भग ही गओ। अब जे दो जने बढ़िया हंसी खुशी से बाहर कड़े, तो बीरन के घर से का कह, कहो, तमने हमें कित्तो मारो, कित्तो मारो, हम आंसू कड़ो तो नहीं ना। कह ले हम कित्ते रोए, कित्ते रोए, आंसू कड़ो तो नहीं है। बीरन कह ले हमने कित्तो मारो, कित्तो मारो, तुम्हें लगी तो नहीं ना। हम तुम्हें मचेरा पे से। हमने कहो, तमन वाला ने कित्तो भगा, कित्तो भगा, हम भगे तो नहीं। और 1100 मुद्रा दे गए थे हमारे भैया राजू कुशवाहा, हमारे भैया माखन पटेल की तरफ से, माखन पटेल। अब तो डांडी मारे के यार। हम जाए कह रहे। प्लॉटिंग को पैसा आया। हाँ, हाँ, आए। अबे गद्दारी चल रही ना, अबे गद्दारी चल रही। एक दिना की बात का भओ, इन्हें तो आप देख ही रही हो। रामदेवी, अंकु की मौसी। आसाराम बाबा की चेली। तुम तो जो चाहो लेकिन अंकु की मौसी। बोली कह ले हमसे, बोली हम अंकु के को मौसिया, जे हमारे घर से। जैसे ही बोलो अंकु बोले, जे बोली कह ले रामदेवी बोली कह ले, आर हमने की का है? बोली कह ले अपन और बम्बई दिल्ली चल ले। तो हमने की यार दिल्ली, हमने की हमने नहीं देखी दिल्ली। बोली कह ले चलो घूमबे। जैसे हम वहाँ गए, तो अब बिरदा से चले हमने घूमत घामत, हमने की तो चलो पिपरिया पे हो। तो बेचारो अंकु फिर रहा तो रोड पे, कह लो कहाँ जा रही मौसी? कि बेटा हम दिल्ली जा रहे। और जो हल्के में इतनो उपद्री आदमी है तो कि नंगो फिरत तो। तो मम्मी पापा ही के कर लगत थे कि बेटा जा दिल्ली ढांक लो, तो चड्डी पहरा देते हो, जो जाना तो जा दिल्ली जाए। तो जैसे ही रामदेवी दिखाने कह ले कहाँ जा रही दिल मौसी, कही बेटा कहूँ नहीं जा रहे, हम तो दिल्ली जा रहे। कह ले इते आओ हमारे घरे, हम बता रहे तुम्हारा जो दिल्ली। और जैसे ही रामदेवी घरे गई, उन्हें अपनी चड्डी उतारी, कह ले देखो जा है दिल्ली। तो कह ले जा दिल्ली नहीं देखने, हमें तो बड़ी भाई दिल्ली है देखने। तो कह ले रुको रुको, हम पापा को लुआ ले, तो बड़ी भाई दिल्ली दिखाए दे। जाके तुम्हारा दादा तो नहीं आज तक। नौ दरगाह में मस्जिद चौराहे पे होत बिरदा में कारीगर खबर करी के फिर। 1100 रुपया आए थे हमारे माखन भैया की तरफ से और 151 मुद्रा हमारे भैया अमर सिंह पटेल उनकी तरफ से। एक बार जोरदार तालियां बजाओ दोनों के लाने। आज ये तुम्हारी लड़ाई करवावे फिर रहे। लड़ाई नहीं होत हमारी, लड़ाई नहीं करवा पाउत कौन है? लड़ाई चाहे हो जो होंगे तो जवाबदार हम यहाँ हैं, तुमने कोर्ट मैरिज कराओ तो ललितपुर में हो। और का? का छोटू गवाही में और हमें गवाही में। और माखन भैया ने दस्तखत करे थे। हैं? हमारा तो प्लॉटिंग बंद करवाओ तुम्हारे। नहीं, बोलो। बहुत अच्छे आदमी हैं वे, पता है। सब अच्छे हैं वे। सपोर्ट नहीं मार रहे छोटू जान, सही बात कह रहे हैं। अब हमारे डायरेक्टर साहब बैठे, इनके लड़का जा रहे थे, जब भी समझावे गए थे, एक दारू पिए थे, एक भैया भी नाटक कर रहे थे। तो दारू पीने में तो नाटक होता ही है, तो साज भले में। हम जाए कह रामदेवी के कि तुम माखन भैया के चक्कर में ना बीत जाओ। वो अगर प्लाटिंग की है वो कर रहो, वो का है भाई साहब, मकान की प्लाटिंग है कर रहो। और जितना तुम माखन के चक्कर में बीत गए, उतना तुम्हारी प्लाटिंग हो जाएगा, गारंटी है। कछु नहीं, जितना बितना उतना एक प्लॉट पक्का है तुम्हारा। और का 100 बाई 100।